पारले सखी बुझी पारना हेलो अले अप्पा लाल जरा जरा फरसा पुला दुर्गे दिसे लाला लाल जरा जरा फरसा पुला दुर्गे दिसे लाला नुआ नुआ पिप्पी कले मित्री जीवा झाला ए कोण कोई चले सखी ई हेलो अब आगो तू अच्छी के लिए सखी हेलो कहीं जाओ ना कहीं जाओ ताले कहूतिलो आगो आहुरी अचिलो 7 किलो ताले क्वालिक्स करती जिन दिनों तुम्हें कहर पे में पड़ी हेवा चलो पगली हाय कहर पे मनीता दलाए ते दाता मननाई पर बोले जिन दिनों तुम्हें कहर पे में पड़ी हेवा चलो पगली हाय कहर पे मनीता दलाए ते दाता मननाई पर बोले मते परिहास करने सखी हेली संगति आज मते गोटा होते बहुत माने पड़ी चले सखी हाँ ए सखी हेलो सतरे से आम पिला दिन कथा बहुत माने पड़ी चले संगति हेलो ए नालो ए अपा हेलो को कथा किलो कौ कथा हां ए सतरे तो माने जानि पारु ना हेलो ए आम से पिला दिन लुचकाली खेलले सखी नालो ए अपा हेलो आमे से छोटो छोटो थिला बेले से लुचकाली खेलु थिला बेला कथा किलो हेलो ए सखी हेलो चलो आसा पांच जन मिसी से पिला दिन लुचकाली खेलटा को आरंभ करिने वाले सखी नालो ए अपा हां ताले शीघ्र शीघ्र खेलटा आरंभ कर देबाले किलो चलो चलो चलो
କିଛେ ଭାଗୁଥିଲୁ କିଲୋ ଏ ଓ କଣ କିଲୋ ଆଲେ ସାଙ୍ଗ ଆରେ ସେଇଠିକି ଯାଲୋ ଆଲେ ସାଙ୍ଗ ହ୍ୟାଲୋ ଆଜି ପୁରା ତୋ ପାଲି ପଡ଼ିଛି ନା ନା ମୋ ପାଲି ପଡ଼ିନି ଲୋ ତୋ ପାଲି ପଡ଼ିଛି ଆଲେ ମିଛେଇ ଏ ମୁଁ ମିଛ କଥା କହୁନି ତୁ ମିଛେଇ ତମେ ଦୁଇ ଜଣ ଏମିତି ପାଠ କରୁଛ କାହିଁକି ସିଂହାତି ତମ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଭିତରେ କାହାର ପାଳି ପଡ଼ିଛି ତା ଆଖିରେ ପଟିବା ଦିନ ନାଟକ ଆରମ୍ଭ କରିନା ବୋଲେ ସେ ଆଖି ହାଲୋ ଏ ପରେ ପଟି ତାହେଲେ ପଡିଛି ମୁଁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ସିଂହାତି ତାଙ୍କ ପାଳି ପଡ଼ିଥିଲେ ସେ ଆଖି ତାଙ୍କ ଆଖିରେ ପଟିବା ଦିନ ଆମେ ମାନେ ଲୁଚି ଯିବାଲେ ସେ ଆଖି ହାଲୋ ହଉଲୋ